दावत प्रखंड मुख्यालय स्थित राम जानकी सरोवर किनारे छठी मैया सूर्य भगवान के एक अद्भुत प्रतिमा का स्थापना छठ के दिन कल गई रहे और उनकरा के लगातार पूजा पाठ होत रहे। लोग एकदम भक्ति में रहन। आज उनकर विसर्जन करे के बारी आइल तो उनका के गाजा बाजा हाथी घोड़ा के साथ गांव के भ्रमण करावल गई। गांव में जब छठी मैया के भ्रमण होत रहे तो हर गली से महिला लड़किन जौन बाड़ी लोग हाथ जोड़ के छठी मैया से आशीर्वाद लेवे खातिर विनती करत रहन। नम आँख से छठी मैया के विदाई करत औरतन के देखल गई कि हे छठी मैया ऐसा ही हमनी के सब सुख शांति बरकरार रहे। ई कोरोना जैसा महामारी में कोरोना से भी मुक्ति मिले एकर भी प्रार्थना लोग करत नजर अइलन और अगला बार फिर हर्षोल्लास के साथ रुआ आई।